जय सिया राम। आज मैं थाने सोमती उमावस की कथा सुनाऊंगी। सोमती उमावस को के फल हुवे, अर के पुण्य मिले सोमती उमावस। सोमती उमावस केरूं पांडवां ने मिली कोनी। अभी तो सोमती उमावस आवे, पर आपां राखां कोनी, राखणी चाहिए सोमती उमावस। ध्यान करगे, कद टिप जे किनी ध्यान ही कोनी पड़े नी। ध्यान करगे सोमती उमावस राखे तो सोमती उमावस को धर्म है बहुत होवे। तो एक साहूकार के छह बेटा और सातवीं बेटी। सातवीं बेटी जद साहूकारणी है जिकी साधुआं ने भोजन कराए करती, भोजन कराए करती। जना नगरी के मां एक बहुत ही बढ़िया संत हो, संत हो जना वो रोज रोज भिक्षा लेण आतो, भिक्षा लेण आतो जना बने साहूकारणी देख के बोली भी आपां तो करां ही वो काम है दान पुण्य को, और आपणे बेटा बेटियां ने ही भगवान ने पुण्य के रास्ते पर चलाणी चाहिए, तो कीं धर्म करणो सीखे। तो जाके आपकी बहू ने बोली, बेटा मेरी बात सुणो, महात्मा जी आवे है, तो इने म्हे तो भोजन करावां, पर थे ही कीं हाथ हूं करे करो जको भगवान को फल मिले। तो कहा माता जी ठीक है, कुकर करणो है बता दियो। किसी ने करणो है? तो किसी ने के करणो है बेटा, छह और सातवीं है बेटी, जो 6 दिन तो एक एक दिन है जिकी छह भाभियां है जिकी महाराज जी ने भोजन करा दे करो, अर दक्षिणा दे दे करो और भिक्षा घाल दे करो के। सातवें दिन बाई ने कह दे करो जको आ घाल देसी जिता आपणे घर ही है जिते तो, और आगले घर तो लारे आपां धर्म के मार्ग पर घालेड़ी होसी तो आगे बेटा आपके घरे जाके धर्म करसी। तो कहे ठीक है माँ। जब 7 दिन महात्मा जी आवे, 7 दिन महात्मा जी आवे, जन एक एक बहू है जिकी सुणी रसोई बणा ले, रसोई बणा ले, महाराज जी ने भोजन करा दिए, भोजन करा के दक्षिणा दे दिए, दक्षिणा दे के रे भिक्षा घाल दिया महाराज जी ने। बेर करे जो महाराज जी आशीर्वाद देवे के सुरंगा बिस्तर सुरंगा भाग। तो 6 दिन तो महाराज जी कहे सुरंगा बिस्तर सुरंगा भाग, और सातवें दिन बेटी को आवे, बेटी को आवे जना बा बेटी भोजन बणावे, भाभियां स्यूं ही आछो बणावे, आछी महाराज जी की सेवा करे। अरे जिमा दे और दक्षिणा दे गेर महाराज जी ने भिक्षा घाल गेर भीर करे, जो आशीर्वाद ले, आशीर्वाद ले नी जना कहे बिरंगा बिस्तरे और बिरंगा भाग, मंदे भाग। जद जिकी बा बेटी तो उदास रहण लाग गई, उदास रहण लाग गई। जना एक दिन माँ देख र बोली के बेटा, के महात्मा जी जीमण आवे है, जदूं तू है जिकी इती उदास क्यों रहे, के बात है? के माँ 6 दिन तो महात्मा जी भाभियों रे घाले नी जिमावे, जद तो कहे के सुरंगा बिस्तर है और सुरंगो भाग है। और मैं महात्मा जी ने भीर करूं नी, जना महात्मा जी कहे के बिरंगा बिस्तर है और बिरंगा भाग। आ बात कह के जद मैं उदास हूँ। तो कह बेटा ठीक है, अब कल रसोई घाले जना तेरा भाई र म्हे पूछस्यां। तो भी बेटी को 7 दिन बाद में फेर बार आयो, फेर आयो जना बण महाराज जी ने रोटी परोस दी, परोस दी, महाराज जी जीम लिया, जीम गेर जिकी बण दक्षिणा दे दी, भिक्षा घाल दी, भीर करण लागी, आशीर्वाद लियो, आशीर्वाद लियो जना कहो के बिरंगा बिस्तर है, बिरंगा भाग, बिरंगा भाग। जना बा माँ जागी पगां लागी, भाई पगां लाग्या, महात्मा जी बहुआं ने तो थे छवां ने इयां कहो के सुरंगा बिस्तर सुरंगा भाग, और बेटी ने थे इयां कहो के बिरंगा बिस्तर बिरंगा भाग। ओ के, के म्हाने बताओ थे मतलब। बोल्यो के थारी बेटी का सुहाग कोनी लिखेड़ो। तो के महाराज जी कोई उपाय? उपाय जे कोई लुगाई की सोमती उमावस करेड़ी हुवे नी, अर बा फेरां पर पूग जे, अर आपका हाथ हूं घुट पाणी दे दे, तो इंगे सुहाग की उम्र बधे, नहीं तो इंगे सुहाग लिखेड़ो कोनी निके। आ ब्याह के माई मंदे भाग हो जी। तो महाराज जी अब सोमती उमावस तो केरुआं पांडुआं ने को मिली, जे सोमती उमावस किंगी करेड़ी होसी र कठे मिलसी? बोल्यो, भाई बता तो मैं देसूं, पण मेहनत थाने करनी पड़सी। बोल्यो, महाराज जी मेहनत तो मैं कर ल्यां, पण म्हाने थे बता द्यो। बोल्यो, सात समुंदरां पार रह सोमा धोबण, बिंगी है सोमती उमावस 12 करेड़ी। जे बा फेरां ऊपर आ जे, तो थारी बेटी को सुहाग लंबो बधे, अर आच्छी तरियां ब्याह हो जाएगो, नहीं तो आ फेरां माई मंदे भाग हो जाएगी। तो कह महाराज जी, ठीक है, सात समुंदरां पार कियां जाईजेगो? बोल्यो, भाई न्याव को साधन जाईजेगो। ठीक है, जे बेटा और बहुआं और सारा भाई बोल्या, भाई आपणे तो एक ही बेटी है, और कोई उपाय करां, और कुकर करां? जना महाराज जी कह्यो भी सोमा धोबण है दो बहुआं, तो घर गे मां काम गी राड़ है, तकड़ो घर है, तकड़े घर गी लुगाई बे काम खातर लड़े। बा तो कहे तू कर ले, तू कर ले, तो सोमा धोबण गे भोत आफत हो री है। तो थे 12 महीना ताई बिंगे घरे जागे पतो ना लगण दिया, काम कर दिया। तो कहे ठीक है। तो वे तो जावे भाई, रात गा ही चढ़ जिया, रात गा ही चढ़ जिया, जद दिन उगे नी इतने सारो की बारा और झाड़ो और दूध काढ़णा और बिलोवणा करना और सारो करगे ढकगे और अंधेरे अंधेरे ही पाछा आजे। पाछा आजे जो सोमा धोबण सब उठ गे पूछे के बेटा की छोड़ी करियो है, आज तो भोत सोहणो काम करियो। पहली बोले जिकी गी सज जे। के माताजी मैं करियो। के भोत आछो करियो। दूसरे दिन फेर दूसरी बोले के माताजी मैं करियो। ले भाई मेरे तो दोनों बहुआं को सुधार हो गयो, भोत बढ़िया भगवान ने करियो। एक दिन है जिकी बाने थोड़ो सो मोड़ो हो गयो, मोड़ो हो गयो जना सोमा धोबण तो गरगराट भाई हो गयो, भाई मेरी बहुआं इयां सुधर गई। तो बा जल्दी खड़ी होगी, जल्दी खड़ी होगी जना बे गेट जड़ के बाहर निकलण लागे नी, तो सोमा धोबण ने तो जाग आई बने, बोली भाई रुको, थे कुण हो? बोलिया भाई म्हे तो फलाणे फलाणे साहूकार गा बेटा अर बुआ। तो थे अठे कुकर आओ? के बाने तो आंता ने हो गया 12 महीना। कियां आया? म्हे तो भाई ओ थारो काम करगे जावां। के शुक्र है थाने मैं देख लिया, नी थे तो मेरो भोत मोटो पहाड़ चढ़ा दियो। ई काम के बदली थे मेरे कनूं मांगो की? बोलियो मने बाचा दियो। बोलियो बाचा चुकूं ऊभी सुकूं, जे ना दियो नी तो धोबी कुंड में कांकरो होगे पड़ूं। के थे मांगस्यो नी जूं ही देसूं। पण थे मेरे पहाड़ चढ़ा दियो काम आलो, मत करियो, मेरे बहुआं काम करे के, अर मेरी बहुआं को कद सुधार होवे? तो बोलिया के मैं म्हारी बेन को महाराज जी ने भिक्षा घाले, जो महाराज जी कह्यो मंदो बस, बिरंगा बिस्तर बिरंगा भाग, जो सुरंगो भाग चावां म्हारी बेन को ब्याह करां जन थाने फेरां पर पूगणो है। बोलियो के ठीक है, थे रिश्तो करो नी, वो बीन बणगे चाले, जद वो एक गेडियो को जिद करसी, भोत ही सोहणो बिने गेडियो दिखसी। जब वो गेडियो लेवे नी, वो गेडियो बिने थे दइयो ना, थे लोह गो ही गेडियो दइयो। तो कहे ठीक है। बठूं चालेगो नी जना बिंगो जी घबरावेगो और एक भोत ही मोटो गेरी जेड़ो पिंपल आवेगो। तो वो कहसी पिंपल के नीचे विश्राम करूंगा, तो बी पिंपल के नीचे थे विश्राम ना करण दइयो, बुला के काढ़ दइयो। तो कहे ठीक है। आगे सुसरे की पोली तोरण ढुके नी, जद थे सागण पोली ना ढुकाइयो, कागतां की पोली पर ढुकाइयो। तो कहे ठीक है। वे तो गया, रिश्तो कर दियो, रिश्तो कर दियो, जो बीन बण्यो, बीन बण्यो, जो बाजार में गेडियो खरीदण गया, गेडियो खरीदण गया, जना वो गेडियो है जको सोने को और चांदी को और हीरा पन्ना सूं जगजगाट करे, बण तो जिद कर लियो। बोलियो, मैं नी जी के ओ गेडियो लूंगा। बोलियो, ना, ना, आपणे रीति रिवाज कोनी, सुंदर होया के है, आपणे तो बीन ई लोह गे गेडिये सूं ही बणे, ओ लेणो पड़सी। और बाद में देखांगा। ओ कोनी ल्यां का। वो बिने लोह आलो गेडियो दिरा दियो। पासा होया नी जो कालो नाग फण ताण गेर बी गेडिये गो खड़्यो हो गयो। वो बिनो काल हो, वो काल टल गयो। आगे बीन बणगेर विद्या करियो नी, विद्या करियो जना बिंगो जी घबराण ने लाग्यो। जी घबराण लाग्यो जो बोलियो, एकर मने तो ई पीपल की ठंडी छिया विश्राम करूंगा, के मेरो तो जी घबरावे। के आगे ही सोणी छिया है, तू दो पांवडा और चाल तो सरी, भोत सोणी छिया है। के बठों पूठ दी नी, तन वो पीपल दड़े देनी पड़ गयो, वो काल टल गयो। आगे गयो नी जना जिकी बोलियो के कागतां की पोली बनाईड़ी है, बठे भाई तोरणे ढुकेगो। बोलियो, हूँ तो मेरे सुसरे की सागण पोली ढुकूंगा। ना, ना, आजकल के कुण सागण पुराणी पोलियां पर ढुके है, के कागतां की बणावा बठे ढुकस्यां। बे कागतां की पोली कानी गयो, कागतां की पोली कानी गयो, जब आ पोली दड़े देनी सी पड़गी। पड़गी जना जिकी आगे भाई फेरां पर बिठा दिया, फेरां पर बिठा दिया। जो सोमा धोबण को कहेड़ो भी थे चूल्हे में तो आग ना बुझण दइयो, पलिंडे में पाणी ना मुकण दइयो, जित्ते ने मैं पूग जाऊंगी। तो कहे ठीक है। अब कुण पड़्यो जको चूल्हे का मां आग बुझ गई। चूल्हे का मां आग बुझ गई जना वो बटाऊ तो फेरां का मां विश्रामीज गयो। विश्रामीज गयो जो सोमा धोबण गया तो रास्ते का मां सोमती उमावस आगी। सोमती उमावस आगी जो नदी के ऊपर सात कांकरा ले गए। रस्ते का मां बात सुणन ने लाग गई। कठे गेड़ा वार के ना होवे नी, तो सात कांकरी ले गए हाथ के माई भगवान की बात के ले नी, तो आई हुए सच्चा मन से। तो बा कांकरी ले गए और कथा सुणन लाग गई। कथा सुणन लाग गई जना जिकी भाई मोड़ो हो गयो, मोड़ो हो गयो, सामे भाज्या। सामे भाज्या जना सोमा धोबण ने जल्दी सी ल्याया। ल्याया जना भाई थे जिकी चूल्हे में आग बुझा दी और पलिंडे में पाणी नेवड़ दियो। बिनो तो पलिंडो भरियो, रिनो चूल्हे के मां आग बाली, हर हर करतो बैठो हो गयो। सोमा धोबण दोनां ने जिकी जळ दे दियो, अर आशीर्वाद दे दियो। ले भाई, सुरंगा चूड़ा अर सुरंगा भाग अर लंबो सुहाग रहियो। जे कोई सोमती उमावसी कथा सुणे, बिंगो बहुत मोटो सुहाग गो धर्म होवे है। जय उमावस माता। तो कथा सुण।